नितिन ला भेंटे बर ना, देख, जैसे ही हमर हीरो हे ना, हमर हीरो छत्तीसगढ़ के नितिन हे। हाँ। हम जानत हन ओला, ओला भेंटना मुश्किल हे बाबू। सही बात। समझ गे? आज होली हे तो भेंटा किसे हो? आज नितिन के एक ठी गाना में माँ की सौगंध, हजारों आदमी झूमथे। अउ मैं गाथों ओला, वो गाना मन ला। जय जोहार, मोर नाम किशन दास महंत हे। आज के डेट में मोर नितिन भैया के सिवा मैं कोई ला नहीं मानों, ओकर कस गाना कोई गाय नहीं सके। जय जोहार। क्या बात है भाई, बहुत सुंदर। जय जोहार संगवारी हो। मैं आप मन के नितिन दुबे, आप मन ला प्रणाम करत हों, जोहार करत हों। आज होली के मौसम हे अउ होली म मस्त सब झिन रंग गुलाल में माते हे। हमर मोहल्ला में हमर सब, हमर प्रिय प्रिय भैया मन, हमर संगवारी मन संग में हे। हमर राहुल भैया, हमर दीपक भैया, किशन भाई भी साथ में हे। तो किशन भाई जब भी मोला मिलथे ना, तो जब भी मिलथे तो एक अलग स्टाइल में मिलथे, मोर गाना ला गुनगुनाते हुए मिलथे। तो आओ किशन भाई से मैं चाहत हूँ कि वो जो गीत मोला सुनाथे, आज जम्मो यूट्यूबर मन ला सुनावे। चलिए। मोर किशन भाई। हे, हे, आ, हा, ला, ला, ला। वाह। हाय मोर चांदनी। पहले वाला था ना शुरुआत में। ला, ला, ला। क्या बात। क्या बात है यार। भैया, मैं तोर गाना ला बहुत पसंद करता हूँ। अरे तो यार, अधूरा करके काबर रखा था? अभी गाना, मुखड़ा ला भी गाना, पगला प्रेमी मैं दीवाना। बन के पगला प्रेमी मैं दीवाना। चल, बोल, बोल। नहीं, गुलमोहर ला सुना। अच्छा, अब चांदनी के बाद सीधा मेडले गुलमोहर, है ना? ले भाई। अंकर तक गाना है। गुलमोहर गाही ले चल। गुलमोहर सही मन लुभाए गोरी, तोर रूप किरण के लाली रे, झील सही तोर गहरी नयन। वाह। पंखुड़ी होठ गुलाब। एकर गाना मन ला मोला सब ला याद हे। अच्छा। मोंगरा फूल सही महमहा गे गोरी, ये मन सब रिलीज नहीं होइन हे ना, वो गाना मन। हाँ, रिलीज नहीं होइन हे। मोला सब गाना ह याद। देखो, गुलमोहर, चांदनी, सब गाना याद हे। शुरू करता था, बंद काबर हो जाता है, तो वो पूरा गाय करने वाला। हाँ, ले। हाँ, चल भाई। एको ठी गाना ला गा दे पूरा। जो अवस्था में है, तुम्हें याद है तोला? होली के माहौल है, अभी भाई के थोड़ा दिमाग में ना गाना याद आते हैं, मेमोरी कार्ड थोड़ा करप्ट हो गई अभी। इसीलिए तो कहते हैं कि बुरा न मानो, होली है, है ना? हाँ, सही बात है, कोई भी बोल दो, हमारे को बुरा नहीं मानना है यार। ले किशन ले। ले भाई। हे, हे, आ, हा, ला, ला, ला। वाह, क्या बात है। हाय मोर चांदनी, ला, ला, ला। बस नितिन भैया, सुना नहीं सको तो ना, याद नहीं आता। कोई बात नहीं। नहीं समझ रहे हो कि कैसेट में इतना ही टेपता है, आगे नहीं बढ़ सकता। बस उतना सुनकर आप लोग खुश हो जाइए। ठीक है, कोई दिक्कत नहीं भाई, प्यार से हाथ में ले लेता है ना, उसके बाद उधर ताकत खत्म हो जाती है। सांस में थोड़ा कम हो जाता है। अभी सुन ना, गुलमोहर ला जैसे गइस ना, ये चांदनी है फैले, माँ कसम। नहीं, नहीं, गुलमोहर ला जितना नितिन भैया गइस ना, कोई नहीं गा सके भाई। मैं ओला एक दिमाग में बैठात हूँ, लेकिन आत नहीं है। और अलाप जो बोलिस ले ना नितिन भैया, एक घा सुना देना यार। मैं तोर बर चालू करे यार, मैं तो सुनाते तोर वीडियो बना रहा हूँ, तोर वीडियो बनात हूँ, तोर नाम से कहीं ना वीडियो। रोकना ते हे बे नितिन भैया, हमन ला पिए खाए। अच्छा। ये सारा आलाप ओकरे बर हे। कौन? पिए खाए के व्यवस्था कर रहा है। आज बता। हाँ, बताओ, बताओ। वो देबेच करथे का, हर साल आता हूँ मैं। अच्छा, अच्छा। तो संगवारी हो, हमर किशन भाई ला होली के कुछ खर्चा पानी भी देहे लागही, काबर कि अतका प्यार से गाना गाइस हे। बताए का जरूरत महाराज? बोला, वही का तो बता रहे हैं। तो कोई बात नहीं, वो मितान है यार, वो बचपन के। भाई, तमाम बेइज्जती करे थे तुम। कोई बात नहीं, ठीक है, ओके। भाई। बुरा न मानो, होली है। हाँ, रख। अगर चल। आपके कहीं ना तो थोड़ा गेट कर खड़े हो। सुबह मनोज भाई भी लेके चल दी थे। वो तो दुल्लू लेके चल दी थे। आया था ना। हाँ, हाँ। वो तो एकदम 7 बजे। मनोज तिवारी। 7 बजे। ये अभी होली के, सुन ना, होली के पहला किस्त दे हूँ, दूसरा किस्त फिर मिल जाही। अच्छा, नहीं, अब मैं झट के आऊँ नहीं जानता, मैं झट के आऊँ नहीं। ठीक है। सुना के जाऊँ। मतलब से है, लेके ही जाना। सुना के जाऊँ। संतुष्टि पर। नहीं, वैसे भी आप हाँ। दिल में संतुष्टि बहुत लागत होना यार, महाराज के मोर पगार मोर भाई देत हे, चिंता मत कर, मोर भाई देत हे। देख के हाँ, वही चिंता के बाद में मन ला हो जा। नितिन कभी कोई ला ना नाश नहीं करता है बोले। नितिन ला भेंटे बर ना देख, जैसे ही हमर हीरो है ना, हमर हीरो छत्तीसगढ़ के नितिन है। हाँ। हम जानत हन ओला, ओला भेंटना मुश्किल है बाबू। सही बात। समझ गए? आज होली है तो भेंटा किसे हो? आज होली के दिन में भेंटा गए हों, तो आज मोला वो होली के फर्ज ला निभाना पड़ही। कोई दिक्कत नहीं है। हमर किशन भाई बोलत हे कि अउ पैसा ओला चाहिए, तो ओला अउ पैसा दिया जाही, लेकिन ओकर पहले एक घा फेर आलाप लेना आलाप लेना पड़ही। तो तुमन ओला ऐसे का के घा आलाप ले वही है। हमर राहुल भैया थोड़ा मजाकिया है। पूरा आलाप भैया, 50-50 चांदनी चला। तो यहाँ से ना भैया, चांदनी चला कि आने ला? मैं जय जोहार, मोर नाम किशन दास महंत हे। आज के डेट में मोर नितिन भैया के सिवा मैं कोई ला नहीं मानूं, ओकर कस गाना कोई गाय नहीं सके। जय जोहार। क्या बात है भाई, बहुत सुंदर भाई। त मोर किशन भाई जब अतका कह दिस हे तो ओला दूसरा किस्त भी देला पड़ही मोला। बिल्कुल सही बात है भाई। अब इतना तो हक बनता है सर। अब ओला देख के हमर इसको किस्त मिलेगा तो हमको एक मुश्त मिलना चाहिए। तुम्हारा दो किस्त में। तुम दोनों हट के, दोनों किस्त में आ गए। चलो संगवारी हो, किशन बर। सही बात है। हो गया बाबू। आगे भी दिखाइए। आ हा हा हा, हा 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 हा। हे, हे, हे। आ हा हा हा, हा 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 हा। कांटा रुक, कांटा रुक। ए, बस, बस, बस कर, मेरा नितिन भाई फेल हो जाएगा। रूप निखारे चंदैनी, चेहरा हीरा सही झिलमिलावत रे। बाप रे, वाह। हो, हो, हो। आ हा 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 हा। जय हो, जय हो।